ए दादी, तू तो बूढ़ी होगी, देखिए क्यूकर सळ पड़न लग गी हाथां में। 80 साल टाट में पी लिए, इब बूढ़ी भी कोनी होऊं के, हैं? इब तो 100 साल की हो जाऊंगी ना, जिब जवान दिखण लागूंगी मैं। सच्ची में? और? फिर तो सही है, जवान हो जा, मेरे साथ खेल्या करिए फिर। हाँ, तू उड़ै रही जाइए रे। ले माँ, चा पी ले। आई, शकल तो सुथरी कोनी, कम तै कम काम तो सुथरा कर लिया कर। या चा पीण की सै, हैं? क्यों माँ, चा के के हो रहा? बढ़िया बन रही है, मैं पी के ना आई सूं। हाँ, पहले तन्ने पीणी जरूरी थी ना, फिर या घंटे ताईं धरी रही, अर या पीण की चा सै, हैं? अर एक बात बता मन्ने तू, यो 250 पक्का लगा के लिपस्टिक अर यो मैदा तै के बणगी? तेरी शकल कोन्या सुधरै, जिसी आई थी ना, उसी रहेगी। माँ, क्यां तै तड़के तड़के छो मारी है, फोड़ दे सारे भांड्यां नै। आती एक गिलासी भी खरीदी सै के तन्ने, हैं? यो डाढा बधा के ना, जणू डेरे में बैठेगा, बेशरम तो तू सै। ए माई, इन बातां के बिचाळै डाढी कित तै आगी? छो मारी रहे सारी बार, के कसूर सै मेरा? किते ना मैं तोब ले रही, अर ले रही होंदी तो थरमा कई कदे की काढ देंदी। के हो गया दादी? क्यों छो मारी है? अरे बेटा, देखिए, या चा मैं पीऊंगी के? हैं? अपणी शकल तो भूंडी बणा के ले आई सै। अरे दूध में पत्ती गेर रहा, बूढ़े हाड़ सै, सिक जा। पड़ी रहण दे चा तूने, चल चालांगे, बाइक तैयार खड़ी है। बेटा, आज 1 तारीख होली, पिलसण ल्याण मन्ने जाणा सै, मैं उस मादे गेला जाऊंगी, आपे ले आऊंगी। अरे मैं ले चाल पड़ूंगा। क्यों भाई? अरे मैं जाण तो लाग रहा हूँ, दादी नै दुआ ल्याऊंगा पिलसण। पिलसण तो मैं आप ले आऊंगी, मन्ने गिणने आवैं सै रपिये। खेत में चाल जा, इन पट्ठ्यां में धूळ जमण दिया कर थोड़ी बहुत है। दादी, कित खेत का नाम ले दिया, इब यो घर तै गायब पावैगा। यो डंकणी रांड बरगा सै, वो भी घर नै कोन डटणा, वो टूणे खाणा कुत्ता कोनी हांड्या करै सै, यो न्यू हांडी जा सारे चौराह्यां पे। दादी, क्यों ओळा सोळा बोलण लाग रही है? जो काम करण का वो कर ल्यां, चाल। मैं आपे ले आऊंगी, मन्ने बेरा सै रास्ते का, अर 10 रुपये लेगा टेम्पो आळा, अर ले जाएगा अर 10 में घरां छोड़ जाएगा। अरे खामखा ही दुखी होगी, टेम्पो में बड़ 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 करती चालेगी, चढ़ेगी उतरेगी, तेरे गोड्डे दुखण लाग जाएंगे। दादी। मोटरसाइकिल पे बैठा कर आराम तै ले जाऊंगा और घरां तार दूंगा तन्ने। और जब थारा पोता जाण लाग रहा तो क्यों दुखी हो? चले जाओ बाइक पर, आराम तै जाओगे और आराम तै आओ। ओहो, या देखे कद्दू बरगा थोबड़ा की, दादी चली जाना, क्यों? ए माँ, तन्ने ज्यूकर जाणा हो जा, तन्ने जो करणा हो कर, इब इस बात के ऊपर तो रोळा मत करे। ठीक सै, जुए पिलसण लवा आई ना, अर सारयां की मीटिंग बणी ना, क्यों मन्ने रास्ता का कोनी बेरा, अक मन्ने रपिये गिणने कोनी आंदे, के चक्कर सै थारा? मैं आपे जा सूं अर ले आऊंगी। दादी, मैं ले चाल पड़ूं। बेटा, क्यों दुखी होवै? तू भी रोटी रानी खा ले अर नहा धो ले। और के, आपां नै खेत में भी जाणा है। ठीक सै तो। अर माँ, घर का सामान भी खत्म हो रहा है सारा, वो भी ले आइयो। अर दो मेरे सूट भी ल्या दियो गर्मी के। न्यू है घरां जाई तो मन्ने घणे दिन होगे, लत्ते ना रह रे मेरे पे। घर नै जाई घणे दिन होगे, घरां चली जा जिब के छान पटकै सै। दो सुथने दे थारे घर के, वे भी पहरण जोगे कोन दे। अर रही सामान की बात, मन्ने बेरा सै, मैं ना ल्याई तो के खाओगे? भाई, चल मन्ने अड्डे पे बैठा आ, अर मैं आपे चली जांगी। तन्ने चालणा सै, अक नहीं? ठीक सै। इनकी तो न्यूए भां भरी जागी, एक एक नया काम बताई जांगे, यो ल्याणा सै, यो ल्याणा सै, यो ल्याणा सै। है क्यों डूब रे सो? आ जाई बे। बाबू, बाड़े तो ला काणी थी, लगा आते आपां। चला बाबू। ए, तेरी माँ कोनी आई के? वो नहीं बोला? बा क्यां नै आवैगी, उसकै तो माटी लाग जाएगी ना। आए, तन्ने शर्म कोनी आंदी, हैं? के करै तू भीतर घर घुल्ला में बड़ी बड़ी? घणे काम सै खेत में, या बहू याणी स्याणी, या एकली बाड़ लगावैगी, इसके कंडे में हाथ पाट जाएंगे। तो माँ, ये जाण लाग रे थारा बेटा अर थारा पोता। तू आड़ै के लफाफे बणावैगी, हैं? तन्ने के काम सै? तो माँ, घरां के मैं छोटा मोटा काम रह रहा वो कर लूंगी, और मेरे तो घाम तै एलर्जी है। अच्छा, इसा लागै सै घणे राजे महाराजा की ना बेटी सै, हैं? तेरा थोबड़ा देखे सै? घरां तो नंगड़ पड़्या था सब किमे, दिहाड़ी करदे, हांड्या करदे, आड़ै या राणी बणैगी। बात सुण ले, बहू कै गैल खेत में जागी, छोटे मोटे काम वा कर लेगी, लटूर खंडाई हांडण लाग री वा, के काम आवैगी वा? अक शीशे में जड़वावैगी। इसी तो बेलखणी आप थी, इसे यो बवासा ले आई। मेरे पोते नै धूमधाम तै ब्याह के ल्याऊं और कोई देख के आठी लंबी ठाडी बहू, पर ना, गई सब पहले सिंगर के, मैं देख के आऊंगी मेरी बहू, ले आई होगी। लखावै के है बे? ठीक है, माँ तो माँ, तो माँ के है? सारे मान्या करो माँ की बात। चल, गेल गेल हो ले। ए बहू, बल्कि तू रह जा घरां। फिर या के करेगी, काम तो बणे रहा घर का। ना, तैं रह जा उरै। जा बेटी, तू कर आराम, अर इसनै जाण दे। कोई बात ना माँ, थोड़ा बहुत हाथ बटा दूंगी। देख्या, कितनी समझदार सै या, हैं? घर का भी कर ले सै, खेत का भी कर ले, मेरी भी सेवा कर ले। अर तन्ने के धोकूं, तन्ने नुए ना बेरा, कुण सा काम किस टाइम करणा सै अर किस टाइम उठणा बैठणा सै। ए दादी, फेर तेरे बीपी हाई हो जाए, तू आराम तै बैठ जा ना। अरे भाई, पीपी तो उसे दिन हो गया था जिस दिन तेरा दादा मर गया था छोड़ के। पीपी ना होता, बीपी हो सै माँ। पढ़ी लिखी भी तो घणी सै ना तू। बैठ जा, बैठ जा। बैठ जा। हे भगवान, घणा कटक घणा दुखी। हाँ, चलो भाई रे। अर तावळे तावळे लगाइयो बाड़ नै। डांगरां नै उजाड़ कर कित राख्या सै, मार के आऊंगी खेत में गेड़ा। के बात, नुए सर नै खुजाए जाइए सारी जिंदगी कि मैं काम धंधा मत करिए तू। देख ले, 10-10 बजे तक आँख खुले, इब भी नींद आवै तन्ने। और के करूं? के हो गया? तू क्यों कैश कर रही है फिर? अच्छा, तेरी वा दादी करे सबेरे पहला कैश, वा ना दिखती तन्ने? मेरा तो बरड़ाणा दिख जा है। आदत सै उसकी तो। तू क्यों धार लेण जा रहा उस धोरे? बेरा है वा तन्ने कहवैगी ओली सोली, और किसने ना कहंदी वा। तो मैं के एकली गई थी उस धोरे? सारा कुणबा ए खड़्या था, सबने देख के गई थी मैं तो। मन्ने कोई शौक कोनी उस धोरे बैठ के बतलाण का। हाँ, तो उस बूढ़ी के दोए तो लाडले हैं, वो दोए पोता पोती हैं उसके। और तो घर में सब सारे इसे जो सर्कस में ठा के ल्या रखे हैं। के बात, तू के मंदिर में तै ल्याया था जो तेरे लाड ना करती? तू भी तो उसे का पोता होगा। सारी हाण उस राज ने टांगे हांडे जा। अर इब भी देख ले, पेंशन लेण भी राज ने लेके गई है। पेंशन कढ़वाते थमा देगी उसके हाथ में। हम भिखारी आं, भीख मांगे जां पूरा महीना, ले दिए दादी 10 रुपए, दिए दादी 50 रुपए। तो के कराओ रे? और के करेगा? काम धंधा कर ले किमे, जो दुनिया की ना सुणनी पड़े। अपणे बस की बात कोन्या। तेरे बस की परथे करणे बड़े थे। करया नहीं फिर। फिर क्यों करया? जब कमाणा बस की कोनी था तो जरूरी था ब्याह करणा भी? तू मेरे सर पर क्यों चढ़ रही है? 1.5 साल हो गया मन्ने आई ने, आज लग तन्ने मेरे तै कदे एक सूट भी दवाया है? मेरे करे हैं कोई शौक पूरे? अच्छा, झूठ बोलण लाग रही हो, एक पिछले महीने तो दवाया था। फिर पाछले वो सूट था, इब लग मन्ने हाथ नहीं लगा लिया उस सूट के। तो फिर क्यों ल्याई थी? क्यों ल्याई थी? मेरी पसंद का तो है कोनी, तू ए ल्याया था, मिल गया होगा 100-200 का किते तन्ने। तो फिर उल्टा दे दे मेरा, मैं तो दिया आऊंगा। दिया उल्टा, बेच आ उन्ने भी। तन्ने तो उसके 50 रुपए मिलते हो ना, तन्ने वो भी भले, तेरा बीड़ियां का तो काम चलेगा। क्यों भौंकण लाग रही है? क्यों भौंकण लाग रही है? कौन सुणे तेरी? क्यों दांतरे पाड़े फिर? मन्ने ना तू कती नहीं सवाता घर में। अरे इस बात ने ना दिमाग में बाड़ ले, आदमी घर में बैठा किसे लुगाई ने नहीं सवाया करे। तो मेरे तो दिमाग सही कोन्या। तो नू बता, किते काम धंधा करेगा कि नहीं? देख, तू किते काम धंधा करण लाग जाएगा ना, फिर आपां बाहर रहण लाग जांगे किते किराए पे लेके। आहा, बाहर रहण लाग जावांगे। तेरी माँ का लोग कमा के खवावैगा तन्ने? बाहर रहण लाग जाओ, कहणा आसान है, एक हाथ की जीभ बाहर आवैगी बाहर रहंदी हाण। मेरी माँ के लोग ने तो एक छोरी जाम कर पाल पोस कर थारे तै दे दी, वो थोड़ा है? जब तेरे खर्चे भी ओटेगा जिंदगी भर के। तो इब तन्ने छोटी करूं के मैं? तो मेरे घर ती मत जाया कर, ठीक है? अपने घर ती राख्या कर बात तो ने। मेरे ती काम करण की मत कहा कर। ठीक सै, मैं तो फिर अपने पीहरे चले जाऊंगी, समझ गया? और बोलिए तू मेरे ते, मैं दूंगी तन्ने रोटी बना के। रोटी दे दिए चुपचाप है, रोटी आएगी भी और टाल करवाओगी। पड़न दे मन्ने, जगाइए ना आधा घंटा तै पहले। ए बेटी, माड़ी मालिश सी कर दे, बेरा ए कोनी मेरे। दादी देखूं मैं तो। अरे दादी, एक बात बताऊं, तेरे सारे सिर के धोले बाल हो गए। हाय बेटी, बुढ़ापा में तो धोले होया करें, और काले थोड़ी रहेंगे इब, रह लिए जवानी में काले। फिर तू नू कह थी ना, मैं 100 साल की हो जाऊंगी, जब तो जवान हो जाऊंगी, जब काले बाल हो जाएंगे। और आए, कोई टीकड़ा देगी कि ना? वा बहू तो खेत में चली गई, अर या एक घरां पड़ी सै, या लीपण की न पोतण की, कालजा लिकड़्या जा सै। भूख तो मन्ने भी लाग रही दादी, शायद रोटी बनाई कोनी होगी बे माँ होरां ने। किमे ना बनावे ये, मन्ने नू कही थी, माड़ी खिचड़ी दलिया किमे बना लिया करो मेरे खातर तो, पर ना, बटकार की एको दिन, उसके तो वो लटूरे को संभलना मान देना सारे दिन, बालां में हाथ मारी, जी भी ना होता टीकड़े खाण में, उसके लटूरे को संभलना। ए वा अनीता कड़े मरगी, अनीता ए, ए बेसुरी। दादी, आ जाएगी तो। के आ जाएगी, दलदर माथा लाग गया। के हो गया माँ, क्यां तै रुक्के मारण लाग रही सै? एक बात बता, तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे सै कि ना आवे सै, हैं? तै गेलड़े जन्म लुगाई थी, किमे हैवान था? क्यों, इसा मन्ने के कर दिया माँ, इतनी सुणाण लाग रही है, किमे काम भी होगा? और दिन चढ़ गया, तन्ने नू कोनी बेरा, सवेरे 4 बजे उठ के काम ना दाब लियूं, हैं? बासी बारी तेरी दोपहर ताईं पड़ी रह सै, घाम लाग जा कती जिब थोबड़ा का, जिब तू उठ के आवे सै। तो माँ, डट जा थोड़ी देर, शांति भी कर लिया कर। और काम तो पूरे दिन चाल रहा है। अर काम कै लाग थी, मैं कौन सी बैठी थी, फिर कितना ही कर लो, थारा तो आया हुआ है कोनी काम का मेरा। एक तो इस चांच नै सै ना, बड़ी कम बोल्या कर। अच्छा, ना कोई मार कै होठां के ऊपर गुलगुले से बना दूंगी, तरसेगी चाह पीण नै भी। Our new काम कर, सट देसी खिचड़ी बना दे मेरे खातर, अर माड़ा घी गेर दिए। माँ, थोड़ी देर डट जा, बहू प्लाट में जा रही, वा आ जा, फिर बना देगी। क्यों, तै के करेगी? मम्मी, मैं भी खाऊंगी। तो शर्म कड़े करेगी? तो माँ, बहू आ रही है, काम तो बहू ए करया करे हैं। मेरे तो बहू आई है कोन्या, तै राणी बन के बैठ जा, मैं छोड़ दूं के मैं खाट खटोली, तू बैठ जी आड़े। मेरे इसे नसीब कड़े हैं, मैं खाट पर बैठ जाऊं। यो थोबड़ा उरा नै करके बोले। ना माँ, किमे कोनी कहंदी मैं तो। तासड़ा सा थोबड़े की। चल जा आड़े तै, जा। यो भुंडा थोबड़ा लेके जिब्बे खड़ी हो जा सै। ना टेम जिब लागे ना रोटी टुक का, जिब या पालिश तै पैंडा छूटे। इसी रहेगी, कोन्या बुगला बरगी लिकड़े। तेरी माँ रांड बरगी तो सै। ए बेटी। हाँ दादी। आराम आराम तै मालिश कर, सिर दुखण लाग जा सै इन डांगरां के गैल भोंक भोंक के ना। बस, यो ही काम सै। अरे बेशरम है, तन्नै थोड़ी बहुत शर्म आवै सै? शर्म आ, जब तो बाहर खड़े होकर पीण लाग रहा हूँ, ना तो भीतर ना पी लेंदा। मारूं तेरे रैपटा खैंच के, एक तो उल्टे काम करे सै और उल्टा ही बोले फिर। अपना काम कर लेना। नू बोल्या करे के सोखी, बड़ा भाई है तेरा। बड्डा तो भाभी, फिर आरती तारूंगी इसकी, फूल चढ़ाऊं? छोरा, तेरी दिन भर है ना जबान टूटती आवै है। न्यू कर, खेत में चल। तेरे तो बस की है ना या पीणी, खांसी उठे है सुसरे के, के करेगा खेत में मेरा? पाणी का वार सै। तो लाया होगा। तो फिर तेरा भाई तो पाणी लगावैगा, मैं एकली क्यूकर आऊंगी? क्यां तै, एकली नै भेड्डें खा हैं? तू छोरा हमेशा। अरे मेरा दिमाग खराब क्यों करे? जा ना तू, चल। यो दिन भर, दिन भर बिगड़ता आवै है। ले। तम माँ नै किमे समझा कोनी द्यो, बहुआं आगे भी सुणाई जा है। के इज्जत करेंगी वे मेरी? फिर मेरी मानै है के वा? तन्नै बेरा है ना, मैं बोलूँ हूँ, मन्नै दबड़का दे है, किसे नै किमे जाणती है ना। फिर भी मैं कहूँगी तो हूँ भी भूंडी लागूंगी, अर मेरे तो घणी और सिर पर चढ़ जाएगी, पहले ही घणी चिड़ै है, बेरा कोनी सा के ठा राख्या मन्नै तो माँ का। के करां, हमनै सुणनी पड़ेगी, अगली खर्चा चला रही है इस घर का सारा, सब किमे वा ए तो कर रही है, जब वा ना हो तो भीख मांगण की नौबत आ जा। हाँ, जिसके बूढ़ा बूढ़ी ना है, वे भूखे मरे हैं के? Our new बताओ, नू तो फिर दब दब के डरी जाओ उस तै ले। तू इतनी सोचे है क्यां तै करे, मैं ना सोचता। मन्नै देख ले, एक जोड़ी जूती बाबत पैसे मांगे थे, कितनी सुणा दी, मन्नै तेरे आगे कही? जब वा अपणे जामेड़े की कोनी, तो मैं कड़ै आच्छी लागूं थी फेर उसनै। बांडे जागी जब, मन्नै के परवाह सै। अर कह्या करें, दूध आली की तो लात भी खा लिया करे सै। इस कान तै सुणकर उस कान तै काढ दे, बस। कितनी की? नहा धो ल्यां, लत्ते पहर ल्यां सुथरे, नू कहेगी कित जागी गिरका की नै, क्यां खातर लाली लिपस्टिक लगा रही है, नू बताओ, मेरे के खसम कोन्या, हैं? नू कही जा सारी हाण। तो जब तो कह्या करूँ, तेरी इसी तिसी हो, घरां पड़ी रह, मेरे गेल्या खेत में चाल पड़्या कर, सुणनी ए ना पड़े तन्नै। खेत का काम मेरे पै कोनी बणै, थमनै आच्छा भला बेरा है अक मेरै धूल माटी तै एलर्जी सै। अरे तो फिर काम करण की जरूरत ना है, बैठ जाया कर बस, दिखे ना गी ना, तो बोले तो ना गी माँ। हाँ, जब उसनै बेरा पाट गया ना, उड़ै जाके बैठी रह सै खेत में, तो मन्नै ए सुणावै है, थमनै भी लेवैगी आडे हाथी फेर। तो सारे अपने अपने जिम्मेदार अपने आप बणो भाई, मैं किस किस की ओटूंगा? तुम तो न्यू सोचो हो जणू तो मन्नै तो सुख मिल रहा है, तुम सारे दुखी हो। अच्छा, फिर के बात? पूरे घर में मैं ही मिली हूँ के, मन्नै सुणाई जा दिन रात। कम तै कम नू तो सोचनी चाहिए, मेरे भी बहू आ रही सै, मैं भी तो सासू बण रही हूँ, मैं तो किमे ना कहंदी उन बहुआं नै। तो वो बहू तन्नै के कह सै, तू भी चुपचाप रह, भी अपना काम करे जा सै, सुणनी सै, सुणनी पड़ेगी, मजबूर सां, और इसतै न्यारा मेरे धोरै कोई इलाज नहीं। तू भी मान क्यों ना लेती इस बात नै? मान रही छूं मैं तो। सारी सुथरी तरियां काट लिया कर इन गाजरां ना समझाइए तू। ये गोल गोल मत काट्या कर, कोन्या भांती नै, गुट्ठी गुट्ठी सी काट दे। बाहर जाके खा आ, के तेरी माँ नै कह दे बणा देगी। खाण नहीं आवा भाई यार। माँ, के ज्ञान सै तेरै पे? अरे ज्ञान तो ठीक सै, खेत में सरसम किसी क सै? बढ़िया हो रही है, खेत के नाम की चिंता कती मत करया कर तू, सारा काम संभाल राख्या, पाणी पात सब टिप टॉप। चिंता तो मन्नै ए सै। ओ अफलातून है। हाँ बाबू। अरे तू कित जाण लाग रहा भाई? मैं काम जाऊँ। तन्नै नू नी बेरा खाद के कट्टे लेणे हैं, कही थी काल सांझ नै तेरे ती। तो फिर लियाओ। अब भाई हम लेके आवांगे, फिर तू किस काम आवैगा भाई? इस घर में पड़्या रह तू, आवारा सांड की तरियां, लिकड़ जा गेट तै बाहर तू। तमने मैं पाऊं के? और भी राज ने बता दो, राज ले आवैगा। ना, यो तो शुभ काम जाणदा होगा, किमे न किमे इसने ना टोक्या करे, मुकलावा करवाण जा सै के? देख, स्याणी बात है दादी, सही कहा बाबू। ये टिड्डी बरगी आंख्यां ना काढे तेरे बाप कानी, तन्ने थोड़ी बहुत किणता कोनी आंदी? भाई। हैं, काम भी कर लिया करे। घणे बड्डे लैंडलॉर्ड की औलाद ना बणे, ये कानां में ये पहर के तू ये मुरकी मारकी, ये घड़ी। काम में ध्यान दे लिया कर, मेरे कानी लखावै मन्ने, माँ ठीक है। तो फिर नंगा हांडण लाग जाऊं के मैं गाम में, न्यू बताओ। अरे तो फिर तन्ने ये सारे हाथ काले करवा रखे, ये टट्टू पट्टू के हो रही है? ठीक है बाबू, रुपये लाग गए इनके भी। रुपये लाग गए हैं, कौन दे है तन्ने रुपये? दुनिया भर की उधार चढ़वाई हांडे जा तू। किसकी उधार बाबू? कोई मांगण आया है के? मेरे नाम की उधार ना पावे। भाई, जिसा आवारा तू सै, उसे आवारा तेरे यार दोस्त हैं। मेरे धोरे कड़े बात पहुंचण दो हो तम? बेरा ना कित जाओ हो, कित बैठो हो, के खाओ सो, के पियो सो। क्यों मेरे भड़क करया करो बाबू सारी हाण? जब मैं बाहर जाता हूँ ना, मन्ने 20 बार कह ली, मन्ने ना टोक्या करो, ना टोक्या करो, पर ना, थारे कुतरणी रवे है। बाहर कौन सा सिलाई सेंटर का रिबन काटण जा है तू? कित का चीफ गेस्ट सै तू? बाहर जांते ना दिखाइए थोबड़ा पर और एन करिए, ये तन्ने जामण बरगे लीले होठ बणा राखे, बीड़ी सिगरेट पीण लाग गया के? ना, ना, उल्टे काम में नहीं करया था। अरे तेरे ते कई बै कह ली, तन्ने बटेऊ बणन का इतना ही शौक सै, तो अपने चीथड़े पहरया करे ना, हैं? ये सारे राज के गाभे पहर पहर के तन्ने पाड़ गेरे, एक आधा जोड़ा दुआ के ल्याऊं बेचारे ने। और ये चप्पल है? थम जा दादी, थम जा इबे, क्यों घड़ी चला रहे हो? बटेऊ तो इसा बन रहा सै, जणू तो कह रहा कितना बड़ा बिजनेस कर रहा है। जादूगरां की तरियां ये हाथां में नाले गंडा डोरी रे गूंठी। हाँ, जादूगर, मैं टोपी में तै खरगोश काढूं, जादूगर। अरे बाबू, मैं जाऊं, ये जोड़े हाथ, मेरे तै मत कह्या करो, उसको मंगा लियो। तू आइए सांझ ने, तेरी टांग तोड़ूंगी। माँ, तू कति सही सै, खींच के ले है इन्ने। ये जब काबू के रहे हैं, और नहीं तो ये हाथ तै लिकड़ जाएंगे। न्यू इस घर ने कति न्यू बांध के राखी है बुहारी की तरियां। सही कहूँ सूं। हाँ, माँ। तेरी रांड की तो कोई दाब सै कोन्या औलाद पे, हाँ। हैं? और मैं बोलूं तो तेरी लुगाई का छो उठे, मेरे बालकां ने क्यों कह सै? आज इसके पंजे तोड़ूंगी। वा बेवकूफ सै, उसने के कहेगा बेरा है, तू तो उसने कह दे है तो उसकी भलाई है। एक 500 रुपये दे ना माँ। हाँ, बस, और के किमे काम सै? 500 रुपये दे ना माँ, मन्ने बेरा पाट गया था, तब मीठा क्यों बोला सै? क्यों, तू के स्प्रे पीवेगा 500 की? के बात? सारी हाण इस कापी ने ठा के बैठी रहे, किते ना कलेक्टर नी लागती तू, घर का काम धंधा कर लिया कर किमे। तो भाभी, मेरे एग्जाम मेरे सिर पै आ रहे हैं, पढ़ूं ना गी तो लिख के के आऊंगी? अच्छा, एग्जाम के टाइम पर तो तन्ने बड़ा दिख जा पढ़ना है, सारे साल भर तो तू धक्के खाती हांडे जा, कदे उस फ्रेंड के जाऊं और कदे उसके जाऊं। कद जाऊं भाभी मैं? काम खातर ही जाऊं, न्यू थोड़ी जाऊं हूँ। तो फेर घर का काम भी होवे है, काम करवा लिया कर गेल लाग के। दुनिया भर का गातन पड़्या है, चल मशीन लगा ले चाल के। भाभी, कपड़े धो दूंगी, पर एक चैप्टर रह रहा है, वो रिवाइज कर लेने दे। कद धो देगी? तो 10-15 मिनट की बात है। सारा दिन पड़्या है, यो घाम म्हारे खातर बैठा कोनी रह, फेर घाम चल्या जागा, फेर सूखेंगे क्यां में वे? तो मशीन में सुखा लेंगे। मशीन में के कतिए सूख जा, घाम में तो गेरड़े पड़ेंगे। और मन्ने घणा ज्ञान मत दे तू, चाल के मशीन लगा ले। दिन रात इस डायरी ने ठा के बैठा, मन्ने सारा बेरा, पढ़ना लिखना तो तन्ने है कोनी। आवे है कोई कक्खा? देखूंगी कितने नंबर लेके आओगी। तेरी पढ़ाई का तो जब बेरा लागेगा, ये तो तेरे बहाने हैं बस। भाभी, तू क्यां तै मेरे सारी हाण गेला पड़ी रहे है, पढ़ूं ही तो हूँ, और काम तू कर ले, नी भाभी रही, भाभी कर लेगी। और तू ना लगावे क्याहे काम का हाथ? के बात, हम दोनों भाभी नौकरानी है इस घर की? माँ, देखिए, भाभी मेरे ती काम की कहवे है, पढ़ूं थी। फिर के गलत कहवे है? सही ए तो कहवे है। अगले घर भी जाना है, काम धंधा सीख ले, एकली पढ़ाई भी काम ना आवे। अरे माँ, बालक तो रह कोनी रही, बड्डी हो रही है, ब्याह तो करना ही है, आज नहीं तो काल, आगे जाके उलाहने दवावेगी या। तो इब तो पेपर आ रहे हैं, पढ़ लेने दो। जब सारी साल में किमे ना सीख्या, तो एक दो दिन में के सीख लेगी? काम करवा दे। अरे आराम तै न्यू कही है, अक दुनिया भर का गातन हो रहा है जीजी, चाल के मशीन लवा दे। वो काम तो सुण्या कोनी ने, जबान लड़ानी आ बस। असल में दादी का परछावा पड़ रहा ना, दादी धोरे बैठे है सारी हाण। भाभी, मेरे ते कुछ कह ले, दादी ते कहने की जरूरत ना है। देख ले माँ। दादी ते क्यों ना कहवां? वो सारा कुणबा ने सुणाई जा। जब तो कोनी कहवा, दादी ना सुणाया कर बेकाम ने। ए तू चल, चल मशीन लगा ले, चल, लगा दे। चल। म्हारे तो या भी काबू की कोनी, बोल। काबू की क्यूकर हो थी? वा बुढंगड़ जो बैठी सिखाई जा पूरे दिन, ये पट्टी पढ़ाओ सो वा। असल में पढ़ना लिखना तो इन्हें कुछ कोनी, ई पर नजर राख्या करो, काम सिखा लो इन्हें घर का। तै लत्ते तारण क्यां तारी है? सविता कित गई? नीचे ही है। अर मैं तन्नै पढ़ण बिठा गई थी रे। फिर माँ भी बोली, भाभी बोली, काम कर ले, किते ना तू मिनिस्टर लागती नै। फिर मैं के करूँ? फिर मन्नै तो काम करणा ही पड़ेगा। फिर तू मेरी बाट देख लेंदी। भाभी, मन्नै तो कही थी कि भाभी आके धो लेगी, फिर भाभी ने किताब खोस ली, मैं के करूँ फिर? अर माँ किमे ना बोली? माँ के कहवै थी, माँ भी बोली, कपड़े धो ले, जाके काम कर ले। ले दे दे मन्नै, अर जाके पढ़ ले। वे फेर खोस लेगी भाभी किताब, फेर के करूँगी मैं? मैं घरां ए हूँ, कित्ते ना जांदी। आजा फिर, कपड़े तो मैं उतार ल्याई, आजा। आ गया राज बेटा? ठीक सै, रोटी खा ले। अर भाई तू एक काम कर। हाँ बाबू। जा वो हुकुम का ट्रैक्टर लेके अर एक बार जा किला बाह आ। बाबू, इब मैं जाऊंगा, ट्रैक्टर ठाऊंगा, सेल्फ मारूंगा, लत्ता मारूंगा, अर जब मैं उड़ै जाऊंगा, इतनी हाण बाबू करे आंदे हो काम। बकवास ना करे, काम कर लिया करे। इस छोरे नै देख ले, सारी रात का पाणी पचा रहा था। कोई बात ना बाबू, मैं बाह आऊंगा। अर ऊं भी बाबू वो ट्रैक्टर देवै कोनी मन्नै। तन्नै सुणी के कहता यो? सुणी के? न्यू कहे, मैं बाह आऊंगा। तो बाह आ यार, या कोई राज के। डट जा नै। अब भाई, कौन सी माटिया बण रहा है तू? आराम भी करणा होया करै सै शरीर नै, बीमार पड़ जाएगा ना। अरे तो कौन करेगा भाई? इतना खर्चा कितना होगा? वा माँ दे भी ना गी पैसे इलाज के। बाबू, खेत में जा रहा था, बाह आओगा, थोड़ी हाण लागैगी, 2 घंटे का काम होगा। आके नहा लिए, रोटी खा लिए भाई फिर, हैं? बकवास ना करे, माणस सै यो, मशीन कोन्या सै। तेरा कोई फर्ज नहीं बणता के? बोल बाला चला जा खेत में, जा बाह आ। बाबू, जब कहण लाग रहे हो, मेरे गेल्यां क्यों हांगा करया करो? अरे हांगा ना करां, और तो तन्नै बैठे बैठे नै आड़ै क्यूकर कौन खाण नै दे देगा भाई? मन्नै तड़के भी बताई थी, तड़के भी यो युद्ध है, वो काम कर दे, न्यू ल्या, फलाणा ल्या, काम खत्म होए कि ना होंदे, अक मैं ही पाऊं तमनै। कर दिया था फिर वो काम। हाँ तो यार, मन्नै बता दी थी बाबू थी मन्नै जब किमे इमरजेंसी तेरे तै काम कहणा हो है और तेरा नाटणा हो है। यार, किमे इमरजेंसी थी, मैं बाहर चला गया था और वो काम आधा रह गया, इब वो ही करण जाऊं था। बाहर के काम सारे निपटा देगा तेरे ती, कोई न्यू कह दे, इतने लबड़गुट्टे सैं इसकी गेल्यां, कोई न्यू कह दे ना, मेरी बाहण नै उड़ै छोड़ आ, मेरे भाई नै उड़ै तै ल्या, मेरे बाप नै फलाणे स्टेशन पर तै, सारे के काम कर रहे हो, सिर्फ बाप इसका साला नहीं लागता बस। ओळी बात क्यों करे रे बाबू? जाके बाहणा हो तो बाह दियो, मेरे गल में ना घल्या। तो मैं तो करूंगा, और वो काम मेरी माँ का लोग करेगा। दिन में तीन टाइम रोट खा है तू, एक बार का भी सिला नहीं देता है रे। बाबू, मेरा तो पाणी का सरा था, ये कह तो मैं धरती बाह आऊंगा। अरे बाह आ यार, पूछण की जरूरत थोड़ी है बाबू तै। हाँ तो कहण लग रहा है यार, करे इतनी हाण में तो, अक नी बाबू? जबान, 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 जबान हालै है बस तेरी। ये हाथ पाथ चला लिया कर थोड़ा, हाँ। कित जा रहा है? आजा। मैं जा आऊं। तो इसकी गेल्यां कित जागा? जा, जा, गढ़ ले जड़ै तन्नै जाणा है। धन्यवाद। आए प्रीति। हाँ दादी। ये तू काल भी कॉलेज में, काल तो ले छुट्टी थी, आज भी कॉलेज में ना गई, के करेगी तू सारे दिन घर नै? मेरा जी कोनी करदा। क्यों, के करेगा तेरा जी? भुंडी लागै सारे दिन घरां पड़ी, कोई किताब देख ले ना, मौका सै तेरे पै आँख देखण का। दादी, तन्नै सच्ची बताऊं के? और के बताओगी? मन्नै ना बताओगी तो किसनै बताओगी बेटी? मेरी भाभी अर मेरी माँ पढ़ण कोनी देवै मेरे ताईं। क्यों? क्यों के हो थी? काल तो मेरे हाथ में तै किताब खोस ली, बोली, पढ़ी लिख के के कलेक्टर नहीं लागेगी तू। कौन सी नै खोसी रे? मेरी मम्मी नै अर भाभी सविता नै। ओहो, हद कर दी ना तो। न्यू कोन्या, आप तो अनपढ़ गधी सै ये, तन्नै और राखेंगी। सै कड़ै रै वा? भीतर होगी। ए अनीता! कोन्या आवै, चाहे कितने रुक्के मार ले। क्या नाम थी? बेरा सै। अर वा सविता कड़ै सै? सविता ए! आए। के चाहवै सै तू? तन्नै तो बेरा कोनी अक्षरां का, हैं? दो तै ही गिणती कोनी आंदी। छोरी नै कॉलेज में क्यों ना जाण देंदी बेबे? अच्छा, आड़ै बैठे बैठी ये अट्टे बट्टे लगावै के तू, हैं? आप पर के बणा लिया अभी? बोल बाली रे, घणी ना बोलै, ना कर दूंगी राशन पाणी बंद। बरत करोगे सारी साल। दादी, के बात होगी? Our new बता, धोरै बैठी रह, थारै इतना तो ज्ञान देणा चाहिए कि जीजी अगले घरां जाओगी, अगले घर तै उलाहणे ल्याओगी, काम तो इन्नै कुछ आता कोनी घर का। तारी अगले घर में सारा दिन काम का लागी रह सै, संभलण में कोनी आंदा म्हारै पै तो। अक इतना काम क्यों करै, मैं तो न्यू जाणूं, इसनै बिचारी नै है ना, कोई आराम मिलेगा। शर्म आ तन्नै कहंदी हाणी। तो मैं तो दादी सारा ही काम करूँ, बता क्या काम की कसर छोड़? सारा काम तू भी कर ले सै, तेरी सासू भी कर ले सै, वा बहू भी कर ले सै, इसा कितना काम हो गया? तो माँ, काम तो माणसां गेल हो है, घणे माणस सैं तो काम तो घणा ए सै घर में। किमे तो भगवान नै घणा सुथरा थोबड़ा दे राख्या है। अर ये होठ बांगे टिंगे ना करै मेरे कानी। अर छोरी ताईं काम की कहण की कोई जरूरत कोनी, घणी ए खागड़ी पड़ी सो, कर लियो घर का काम। अरे ना, देख लेण दो एक्सरे। एक्सरे देखेगी, और तो किमे देखणा कोन्या। तड़कै तै कॉलेज में जाइए। अच्छा, एक दिन भी टाल ना करणी सै। मेरी किताब तो दिवा दे। मैं दिवा दूंगी, इनकी के हिम्मत है। दे इसकी किताब। और देख, फूक दे ल्या कै नै। मेरे पै ले लिए। वो कहेगी, गए बीते घर की सै ना, गई गुजरी। तू नू बता, इब खेत का टेम रह रहा है, काम नै तू 12 बजा दे है। तो फिर इसमें मेरी के गलती है? घर का भी तो काम करके आणा पड़ै है। नी वे उस छोरी नै काल करैं बिना काम, ना पढ़ण देंदे। उसका भी करड़ा ए काम सै। करड़ा काम कही तो बहुत कही। सविता ए सींग पिना री है, ना मुंह तै बोलै ढंग तै। तो यार, घर में तो वा भी रह सै, काम करण का तो उसका भी हिस्सा बणै है। फिर मैं तो कोनी कहूँ, तो मन्नै तो कोनी सुणनी दो चार। क्यों? तू घर की बड्डी रही, तू क्यों ना कह सकै? मेरी बात सुण, बात बड्डे छोट्या की नी है। दादी आळा छोह म्हारे पै तारैं वे। अच्छा भला बेरा ये बोल के जवाब ना दें। तो दादी तन्नै तो कुछ ना कहै? दादी मन्नै तो कोनी कहै, जब मैं जाके दादी नै बता दूंगी, फेर दादी उनके सिर पै चढ़ी पावैगी। बात तो तेरी भी सही सै। अर एक वो सोकी, कई काम का हाथ नी लगावै, जितना बतावै भाई तू कर ले, जो भी कहवै तू कर ले। बाबू नै सिर पै धर राख्या वो तो। नी ना तो कॉलेज में जांदा, ना कोई काम धंधा करदा, खेत का तो करवा इसका थोड़ा बहुत है। सारे उल्टे काम सीख रहा है। जब मैं बाबू नै बता दूंगा ना, तो फिर उतरा रोवैगा वो। आज नी तो तड़कै बेरा पटेगा बाबू नै तो, अर दादी नै बेरा पट गया, फिर क्या हाल होगा उसका? रोटी पाणी बंद सै। ये मखो क्यों घर की घर में कलेश करवाया? मैं ज्यां तै ना बोल रहा। मखो हमनै तो करणा सै, धंधा पीटणा है हमनै तो। हाँ, हम सां नौकर, हमनै पीसी राखो। ये तो थोड़ी दादी की मारी करणा पड़ जा है। ना। बड़गी है तो सारी एक। बता, बाड़ भी कर राखी थी, सुरी तोड़ दी। हाँ भाई, कहे के कहणी पड़ेगी तेरे तै या बात है। अर तेरी रांडी नै समझा ले। ओ माँ, छोड़, कोई बात ना। गलती बुझती नै कह दी होगी। असल में वा इसी ए सै। तू कह दिया कर तन्नै जो कहणी हो। अच्छा, गलती बुद्धि नै उसका आग लाग रही सै, उस छोरी नै कोनी पढ़ण देंदी। एक बात बता, दो अक्षर पढ़ लेगी छोरी, आगे काम आवेंगे, सासरै जागी, आपके बाळकां नै पढ़ा लेगी, दुकान पर तै सामान ल्यावै, हिसाब किताब कर लेगी। कोई गलत बात सै के या? ना, कति सही बात सै माँ। और पढ़ाई लिखाई तो बाळक की खातर अच्छी है, और छोरी की जात की खातर तो और भी घणी अच्छी सै। घणा रांडिया बणन की जरूरत कोनी, दो मार जत्थू गुद्दी में। लुगाई कै मारया करै के? और तू मारे, तू धर दिया कर। बता, तेरे तै सारा घर डरण लाग रहा। और मैं तन्नै कहूँ माँ, जोहड़ में तेरा जी करे ना, जोहड़ में इसकै एक आधा टेक दिया कर तू। हाँ, मैं टेक दूँ, तेरी तो हिम्मत कोनी। मेरे आगै तो शेर बण्या रह, अर भीतर जांदी एक साथ तू बिल्ली बण जा है। ए माँ, मेरे हाथ तै कित करड़ा लाग जाएगा, जाणै है तू मेरा हाथ किसा सै। अर काम डगा री सै, डगाई जाण दे ना, मर मरा जाएगी मेरे हाथ तै वा। हाँ, न्यू कह दे ना, अक मेरी हिम्मत कोनी सुबह आके स्यामी खड़्या होण की, हैं? है क्यों डूब रह्या सै, माड़ी थोड़ी धमका खुड़का तो सकै है। अच्छा ठीक सै, फिर धमका दूंगा। तू सारी बार क्यों, सारी हाणा जब देखो न्यू दुखी हो ही रहा करे तू। तड़कै छोरी कॉलेज में जाणी चाहिए। अरे तो कॉलेज में चली जागी जब, तन्नै कह दी होगी, मानेगी तेरी, ना क्यों ना मानेगी? मानेगी तेरी, तन्नै मैं सब किमे कह दूंगी। तैं आज उस बहू नै इसी धमका दे, अक तड़कै वा छोरी कॉलेज में जा, बस। देख माँ, इस घर में ना जो कुछ सै, वो तू ए सै। घर का खर्चा, सारी जिम्मेदारी, तू इतनी समझदार रही, तू मेरे तै ये काम ना कहवाया कर, इसनै कह दे, उसनै कह दे। देख, तन्नै बेरा सै, मेरी कोए मानता जाणता तो सै कोनी। देख बेटा, मर्द घर का मुखिया होया करै सै। मैं कै साल सूं, आज मरी, तड़कै दूसरा दिन, के बेरा, कोई हम का सांस चले जा भाई। हे माँ, इसी बात ना करया कर, तेरे के मना होवे, भगवान करे तू रहती दुनिया ती जीवे, 150 साल ती तो जीवेगी तू कम तै कम, है ना? हाँ, सलाह तो 200 साल जीण की सै। क्यों, थारे बरगे जानवर मन्नै फेर थोड़ी मिलेंगे अगले जन्म में। ठीक कह सै, जानवर सां हम तेरे पाळे होड़, मैं कुत्ता टॉमी। हाँ। ले जा। दे दे पीसे। टॉमी, न्यू काम कर, पीसे तो पेटी में सैं, ले लिए 100 रुपये, घणे ना ले लिए, और चाबी पेटी के तळै धर दिए। तो तेरे चीकू भी ल्याऊंगा मैं। मैं तो आपै ले आऊंगी चीकू, रेहड़ी आळा आड़ै आ जा। माँ, तू भी कसूती सै, एक एक चीज में न्यू सोचै है कि इसमें तै बचा लेगा, उसमें तै बचा लेगा। तेरे पाछै आखिर मैं भी इस घर का मालिक सूं, बड़ा बडेरा हो रहा हूँ मैं। तेरा बनाऊं के मालिक भाई, हैं? 150 ले जाऊं? मन्नै न्यू कही सै 100, जा एक भी रुपया ऊपर घट्या पा गया ना तो देख लिए। अच्छा ठीक सै, 100 ए ले जाऊंगा। अर उन्नै कह दिए, माड़ी मेरी खातर वा लासी दे देगी नून गेर के। देख, बन गया मास्टरनी। मत कलेश करवाई जा 24 घंटे, हैं? क्या मिला सै तन्नै कलेश करवा के, नू बता दे, जीण देगी कोनी मन्नै। क्यां तै मारण लाग रही माँ? ना और इसनै पुचकारूं, काम ए इसे करे है या। तो इसा के कर दिया? के कर दिया? सारी हाण अपणी दादी आगै पतिया पोई जागी छोटी छोटी बातां के, वे ना जीण देंदी वा तो हमनै। के बात होगी? आज तो माँ भी कोन्या, ईब किस बात के ऊपर तमने कलेश घाल दिया? तो तेरी माँ ए कोनी, या रही दूती, दादी की लाडली पोती जो। माँ, किमे तो शर्म कर ले, बराबर की छोरी हो रही है, न्यू बोल्या करे के? माँ, तू कौन सी भली सै? ओड बात नै ओड बात बना दे है। तन्नै ओड बात लागै सै, कै दिन होगे जीणा हराम कर राख्या सै इसनै। एक दिन काम की कह दी, जमा ए हद कर राखी सै। तो फिर इसनै क्यों कहा करो माँ काम की? हम करण नै रहे। हाँ बेटी। सासरै तू ए चली जागी काम करण नै, हैं? तुम किसी बात करण लाग रहे सो? तुम तो सारे के सारे थारी माँ के पाछे लाग लिए। भाई, किमे काम करेगी ना, लक्षण सीखेगी बेटी, अगले घर भी जाणा है तन्नै। तो बाबू, मैं काम करण खातर थोड़ी नाटूं थी, पढ़ूं थी। उस टाइम पे किताब खोसी इननै। तो एक आधी बै तो दीख जाया कर, कोई सी गलासी के चपटी तू, काम ना करती दिखती। सारे दिन तेरी माँ आड़ै लागी रह, या नौकरानी सै के इस घर की, या बहू करे जा, क्यां खातर? तो बाबू, या कौन सी किताब में लिख राखी सै कि या उस जमींदार कै ब्याही जागी, हैं? पढ़ लिख के बेरो ढंग की अफसर लाग जा। अरे भतेरा दिन हो, 24 घंटे हो हैं, 1 घंटा काम की खातर काढ भी सके है। लखण सिखाया कर, बड्डा भाई है तू। अर नू बता, घर का काम तो बड़ी अफसर सै, मास्टरनी सै, वे कोनी करती भाई? तो फिर इतना तो या भी करे है माँ, बिचारी नै मौका मिले जिबे काम करण लाग जा घर का। बेटी, बहुत मेर ल्यो हो तम तो इसकी। इसा के दिखे है तमनै सारां नै? नू वा बुढ़िया है, वा इसनै कति कालजे में धर के बैठी रहे है। क्यां खातर इसनै जिम्मेदारी कोना समझाते कोई? बाबू, मेरी बात सुण, जब तक छोरी पीहर है ना, इतणे हांड फिर सके है, सासरै जाए पाछे तो वो ही बंध के रहणा। अच्छा, तेरै कौन सी नकेल घाल राखी सै हमनै? नकेल की के बात होई माँ? हद हो रही सै, सारा कुणबा का एक्का हो रहा सै, बस मैं दुश्मन हो रही सूं। चाल। कौन कहे इसनै भैया है ना, बट्टी करणा अच्छी बात कोनी है। हाँ माँ, क्यों घर 24 घंटा तक ठाई रख्या करे? के बात, मन्नै के घर चकला की सर पर धर राख्या सै भाई? अरे भाई, तू इतनी मेर ले जाई छोरी की अर तेरी बन्नो की, तेरी माँ बेचारी सच लाई, इसका खून जळण लाग रहा है। तेरे बरगी निकम्मी औलाद हो ना जिसकी, और वा के करे बेचारी? दा। दादी का लाडला सै, उसनै सिखा रख्या होगा यो भी। देख ले, तू के कहती, तेरे कहना कोना बोलता, सारां नै घेर ली थी तू, कौन काम आया तेरै, एकला तेरा बनवारी लाल। डट जा, तेरी माँ कोनी आड़ै, ना किते ना बोलै तू उसकै आगै। उसकै आगै तो तू भी ना बोलती।